ए छोटो को देखा कुछ कह, लेकिन ये बताओ आज हमारा 1 रुपया के एगो बिंदी किने के पड़ता। ठीक, अब हम देखा हमार बिंदी और आइल बावे, लेकिन अब हमारा 1 रुपया चाहे 10 रुपया के जरूरत पड़ी, सेंदूरे भइल बिंदी भइल किने के, तब हमारा हाथ उठाई न तहरा से मांगे के पड़ता। आज कमैती तो हमारा केहू से 10 रुपया मांगे के ना पड़ी, हम जाके अपना मन से लिपस्टिक बिंदी काजल को किन के लिए अरे दीदी जाए दिन हम देता नहीं, टेंशन मत करी ठीक बा। अरे गलत हम सोचा तानी कि हम 10 रुपया अपन बहिन जैसन हमरो के मानी ना दीदी जी। छोटकी देखो तोर बड़ा अपन बात, तोर माई बाबू के संस्कार बावे कि तू हमरा के अपन बड़ बहिन जैसन समझेली। लेकिन ई बताव कहल जानो कि मर्द के कमाई मर्दे कैसे दुनो कहते काला कि जेकर मर्द कमाए जाने ओकर मौगी खाए जाने। हां, मर्द के कमाई ये छोटकी केहू ना मतलब कि जगह ले सकेला ना पूरा कर सकेला। एबरा अपन कमा के लिया के दी त एबरा हम अपना मन के मालकिन रहती, जहां मर्जी जहां 10 रुपया खर्चा करे को जहां 20 रुपया करती त हमर के हिसाब ना नु लीत। अब तो हाथ उठाइए बड़ा मानल बहु तो तारा ले मांगे के पड़ता, बाबूजी ले मांगी ना। दीदी जी का ई मत सोची जाए दी ठीक बा। चल ए छोट को का करब, करम कमाई के दोस्त बावे अपन केतनो। अब उनका ले बतिया वाला दिवाली में मुड़ी लावल हम बराबर लागेला। अब जैसे तैसे तो भगवान दिन काटते बा। चल छोट की खाना वाला देख लियल जाऊं तो बाबूजी ने तो खिलाए लगे। घर के एको काम करत तुरत बा ना। अच्छा चलो हमार पेंशन मिला तो ले रंग ताथू कर ले आ फिर मर गिला के बाद तो देखा भी क्या करी सरवा बेलावड़ा भी नहीं बेलावड़ा है। बताओ है बुढ़ारी में देख चलता लेकिन हाँ कह देतनी ना ससुर बेलावड़ा बिलन मरला के बाद हमारा तो कह दिन कि का कहत रहल है बाबा। अरे बाप रे हां जी का भर दिन तू पानी पटावे के फेरा में पड़ रहल हो। पानी पटावे के फेरा में पड़ रहल 200 रुपया काहे खातिर काम बा। आ हेजी का काहे कमाओ के देखेला 200 काहे खातिर 200 रुपया दी हम माने हम पागल आइल बनी गोर के फाड़ के फेंक भीगो। तो का करबे बताओ पेंशन बतल राज कल बचवा हम बुझत नहीं तोर खेला मादारी माने हमारा खर्चा पानी ना लगेला। खर्चा पानी लगेला तो खर्चा पानी तू बताओ हमरा के हम देम माने तारा ले जींसवा बिलाट नुस देला सका रे। हां तू अपना जनरेशन में जियो माने हमनी के खर्चा पानी ना लगेला। माने तारा से हम कहीं के हम कौन काम कर जाता नहीं तो बिना बताओ ही दे देब हम तारा के पैसा बा। माने तारा के सब बतिए बताई कुछ अपनो बात होला न तो पर ढापल दा 200 टोपल धापल कुछ गलती काम करत का तो जले बताइबे ना तोले देम ना हम जबले बताइबे ना जबले देम ना ना बता टोपल धापल कले त हमारा और डाउट हो गेल। तू बताओ पहले तू बहुत डाउट में जिएला। हां त जेबे करब डाउट में। तू ससुरा आई फाटल जींस पहिर ले बड़ी के नोचल है बताओ कौन नोचल स तारा नानू बुझाई ना हमार धर पड़ी यार बिल बड़े तू माने तू धोती पहन के चला तो हम तारा हिसाब से धोती पहनी नु। हां धोतिया केने फाटल बिया धोतिया केने त हेमे हमर गोड़ लौकता कौन निकलो तो कैसे कबरल है ये बतावे के पड़ी बार तो मिली ना तो ना मिली आज हैं हाय पानी डाले के भाई काहे के कुल काहे के बनवा देल माने हम तारा के पानी डाले वाला हम लौकता नहीं माने हम ही पानी पटाई हमारे भरोसे उठैला हैं बोलो इधर कुकुर नहीं है तू ससुरा चल जाए जैसा ना तो एड़ो बाजी काम पड़ जी छोटो के जोई जी गले चल जाए माने ना देबो ना मिली जो माने ना देबो ना दल बड़ा 1 रुपया कमा के तो ठीक है बात ओए हमारा पेंशन ले जाला जा कहतर की पर्सनल काम कौन पर्सनल काम हो बाप ना जानेला बाप जानेला जा मेहरारू के कपड़ा किने के बाद तू जानबो हैं छोटका बार के कपड़ा और आई सुनब हमरा से किनबो हैं रोहू तई बतिया बोल ना देला पहिले तो हम खालसा लन फन बात बतिया कहत नहीं तो पहले ढापल की काम बा अमूल के आइल बा किनबो चल पूछ ल कौन साइज लागी ना ठीक बा अब बता बोल ना देला पहिले हम ना बोलला बिनु बहुत काम बिगड़ेली स ठीक बजा ले ली जा ऊ रखल बनी अथिया बजा ले भगा हट 200 रुपया निकली है लेकिन मैं गिन के रखल बा जा तार जहिया पिन से तार महीना जहिया आई नु ओ दिन हमरा से कहबा कि लिया चल निकाले के वो दिन तार ले पूछम पहले तार ले बख्शीश मांगम कि 500 1000 देबो तब जाई तू जतना क्षमता का तू तुरावत रहनु 200 खाती गिन के धइले बानी बुझा तक हम पागल आइल बानी फाड़ के बिग देमो करा के कि ना ए साले ठीक है बा तरह के बिग देलती तो बढ़िया उड़े जा ले लिया जा दादा कहना ना बता जब तो विषय बोल के पैसा कुछ ससुर उड़ा बताई पानी देबे करहला त 200 रुपया जो ले जो जौले पानी कम ले ओकर बाद मरला के बाद ना देलौड़ा बिल हलो ना सार पही हो का
बाबूजी हो गई। हाँ क्या पानी उनी देता नहीं है बोला। कहनी ना बाबूजी कि तनी पैसा देते, हमार चप्पल टूट गइल बावे, मंगैती एगो। पैसा? हाँ अरे अभी ओकरा के 200 रुपया हमारे से लेके गइल आई रहल, मारी अपन लेक्चर देला सके है तोरे तो सामान लेबे खातिर गइल पैसा लेला सब। वहाँ के घरे आइल नहीं। हाँ तब अभी तुरंत लेके गइल, अभी जस्ट निकलते बाद 2 मिनट होता। हाँ तो जाई रहा हमारे पूछे ना चाहे, हम रोज कहले बानी ना कि बिना पूछे जाचे वहाँ के पैसा मत दियल करी। झूठ सच बोल के लेके गलन हमार सामान काहे कहते, हमार तो हम आँखियों नहीं देखले सुबह से कहाँ बाड़न का कैसन बाड़न। ये दादा रह के कितनो समझावल जाला ना तो बुझाला कि आपके लइकवा के हम देख के जरत चाहे हम आँख फूटता वो तो की के करी ना। आँख फूटता हमारा मांग दिल से हम का जानते हम ढुकल बनी ओकरा में। रोरा का नहीं जानत रो न जानिला 6 के पेरा भुला जाई ना, पूरा दुनिया देख बनी तब और दिमाग लेके खुलत। हई कुल हई रहता ना कुल जिमा काम बा 9 6 ना भूले 9 6 हमरे याद रही। तो रोरा रोरा बा टाइट रही ती कमा रोरा ना करे के पड़ी, तुम का ले करवैती करवाईती कबो कबो डर लागला को हमरा के कानी मत लागे बुढ़ा। हानु गिराए के रही त दे दी, जितना पेंशन महीना के आवत है उठा उठा के दिहल करी आ उ अपन आयासी में उड़ावल करे का करे के बा। ए बताओ कॉल सकी जाए तनी तो हम अब का जानतनी कॉल सकी 200 रुपया तो हम पूछबो कनी ना देत रहनी है तो नाम ध देल स तोहर तब का हमार का ना हमारे रो पूछनी है कि हरे कनिया तोर काली आवे के बकाना तोरा खाती मांगत कि ना रो पूछे के ना चाहिए। हां पूछे के त चाही। अब हम नहीं जानती हमरा के 500 रुपया हम चप्पल लेवे के बाद चूड़ी है देखी टूटल फूटल पन तनी करम एकदम फोड़ देले बन जा हमर सब। अरे बाप रे 500 ने 200 ने 700 रुपया के करा घर ले आई हो हिसाब लगावे त रुका हमरा के पगलवा देले बा। तू समझावेलू ना तू घरवा का करेलू हाय रौरा पैदा करी तो रौरा समझाइए ना पैनी। हाँ। 55 से जवानी तो कले अच्छा। तो हम हाई 2 दिन के आइल हमारा बस का बाकी वहां के समझा ले तो 2 दिन आइल बड़ू तो ठीक बटा तो समझावे बुझाव करे चाहिए कि बाप बूढ़ भइल हाय हाय आके दीवार पर पानी कुल बनवाइयो देनी झूठे बनवा देनी हो गलती हो। अच्छा तो रौरा हमारे ये बताई कि जब हमारा ठाट बाट से रहे के मिलता नीमन नीमन दाल भात भुजिया रोज खाए के मिलता मुर्गा मछली खाते बानी एक मेहनत कर ही के नहीं पड़त। बाबूजी देते रुपया पर रुपया बाहर जो मर्जी तब लेके जाते तो हमारा कौन चीज के दुख बा कि हम मेहनत करे बताई ना हमरा बेकार लगी मिली तो ई बतिया शुरू से रह समझाईती तो ई दिन ना देखे के पड़ी। अच्छा चलो जा ठीक है बटे आ ले बेरा उ आ ले ते बेरा उ है ना तो हम ही ठीक है बा चली पैसा दी हमरा क्या के चलो चलो चलो। अरे राम भाई आज अब कार तार के हम आवो केनु कि घर में साग सब्जी बा कि ना आखिर मान ल कि वो पिया बनावतिया तो ओकरा के ले जाके बहरिया से भीतर दिया तबे तो वो बनाई त ई कुल के बुद्धिए नहीं खे। बेटा बना तो पैसा उड़ावला से फुर्सत नहीं खे या बाप के तो अपना ठाट बाट से फुर्सत नहीं खे। आज शूट हो रहल बाटे न्यू वीडियो जौन कि न्यू एक्टर लोग आइल बने 3 जना तो ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद खानो का खाइला नाम हवा पी ना माई के कृपा बनल रही माने तो ये याद आ गइल कि घर द्वार बावे परिवार बचल खाना वाना खाली ना स्टोरी 1 घंटा के कहां पैसा लेके गल रहनी बाबूजी बन गई कहानी बन के के कहत के पैसा ले रहनी है कहे रोज का से ले जाइबू हमरा के ना बताई। हां एगरी माने गप सब पूरा एकदम होती है कि ना। देखी रौरे खाती कहा था ठीक बा गप सप उल्टा सीधा मत बोली समझ में आ गई समझ जाई तो अपन परिवार बसाई दोसरा के ना। खाना कढ़ाबू के तरह माथा खाना बनल बा खाना के रकम दी कहे छोटको आ बैठ चली लेके चली पल के लई पकड़ तू रतन और ऊपर खाना कहाँ बनल बा कैसन खाना काहे खाना घरे नहीं के बनल हो ना खाना दीदी जी। ए छोटकी तू बताओ अब ये अब ना समझन तो कब समझी निकले तो हम एकदम पगला लागल बानी। बता छोटकी तू अब एकरा ले एकदम हम परेशान हो गल बानी सुरता वाला के तनिको नहीं के बुझात नु कमाई धमाई के चाहिए कि ना दीदी जी ऐसे नहीं बोले के का देखत बा का देखले नहीं खा एकदम तारा मुंह माटी अब लगा के हम रहब तू बहुत इज्जत है तारा के दे बहनी या क बहनी सुरताला हमारे सामने से हट त मार दे लाते के कुर्सी सहित चल जे अंदर। मत बोली जाय दिन का करम उनके माने देखत तड़ नु ई कतना बोलतिया हां देखत तू देखले नहीं खे देख ले बैठ के हमरा के दीदी जी छोड़ी ना जाय दी छोड़ के देख तू एक बार मत माने बीच में खाना मंगनी है तो ई कतना बोलतिया यही पर जूतावा निकाल के 4 जूता मार दे कपड़ा पर बस होश में हो जी बुझाई ले उ जूता रो मुंह में ठेल दे के थिरा जाई समझ जाई ना बोलक मतलब हम कपार पर मत चढ़ी हमारे जैसा इज्जतदार बाप के लड़के में रोक झेलतिया हमारे लेका मर्द बा कि तार बांस उगल तो तार बांस ना होत बुझाई ले ना तो ना के लखा में भतारे ना मिलल रही तो लूल लंगन नुबानी ता लखा निकम्मा पा के तोड़ गई बुझाता अपना बाबू से ना पूछलू हो बाबू के
रुक रे छोटकी रुक अपन कहत धिया है कि लेके मत 13 बोल। बेरा गोड़ परत रहन पाहुन पाहुन कह के तहरा तो तोरा के सही बताए त नौकरियाटा जले त तोर मुंहा पर मुते ना आइल रही आदमी तो बियाह तो दूर के बात बा अभी माने पता जनले ऐसा माने हमारा के गिरता समझ लियो कि ना नहीं तो का देता नहीं तो माने खाना देबू कि ना बोलो खाना नहीं के बनल चलो हट हमारा कपा आखी हमारी मतलब आबे बेरा तोर तीनों लोग का 14 भुवन ना दिखा देनी तो ते कही ए जो जो तोरा का निकामा कुछ ना कहला जीवन में कुछ करबे ना कहले तो का दीदी करबे सुनी काहे बोलते जानता नहीं कि उनके उतने समझदारी बा त का एक के बतिया के रेटले रहता नहीं आखिर ये बताओ छोटकी ना रेटम तो हो कैसे तूने कहल जानू कि रगड़ला से पत्थर टूट जाला हो सकेला कि बोलत बोलत का पता लाजे लाग जाओ करियावा के सुधर जाओ जे त जीव जरला में छोटकी उहे जाने लाइब तोर बनल बा तोर बात निकलता हमरो बनल रहित नु तो हमू रानी रतन रहिती बात नहीं दीदी चल आओ